औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तमाम ॾिसण ऐं ॿुधण वारनि खे अस्सलाम वालेकुम। दोस्तों, अॼु असां हिन क्लास में ऑप्टेटिव सेंटेंस जे बारे में पढ़ंदासीं ऐं सिखंदासीं। ऑप्टेटिव सेंटेंस खे असीं सिंधी में चवंदा आहियूं ख़्वाहिशी जुमिला। अच्छा, ख़्वाहिशी जुमिला कहिड़ा हूंदा आहिनि? ख़्वाहिशी जुमिला उहे हूंदा आहिनि जेके असांजे दिमाग़ में का सोच हुजे, सोच कीअं हुजे, सोच हिन तरह ते हुजे जीअं आउं अमीर हुजां हा, काश आउं लंडन में हुजां, काश आउं फ़िलानी स्कूल मां फ़िलानी डिग्री हासिल करां। हिन तरह जे जेके असांजा ख़्याल हूंदा आहिनि, इन्हनि खे असीं चवंदा आहियूं ख़्वाहिशी जुमिला। अच्छा, हीअ सिर्फ़ु ख़्वाहिश जा हूंदा आहिनि? जी न, असां ऑप्टेटिव सेंटेंस में ख़्वाहिश सां गॾोगॾु दुआ जो ज़िक्र पिणु कंदा आहियूं। इहो सभु असां हींअर हिन क्लास में जेको आहे सो मिसालनि जी मदद सां सिखंदासीं, लेकिन इन खां पहिरीं असां अव्हां सां गुज़ारिश कंदासीं, जेकॾहिं अव्हां असांजे चैनल खे अञा ताईं नाहे सब्सक्राइब कयो त हींअर ई असांजे चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं साथ ई बेल आइकन जे बटन ते क्लिक करियो त जीअं अव्हांखे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन मिली सघे। जेकॾहिं अव्हां असांखे सपोर्ट करणु चाहो था त हिन वीडियो खे अव्हां लाइक करे छॾियो। चलो पंहिंजी क्लास ॾांहुं हलूं था। असां हिन क्लास में जेको आहे सो ऑप्टेटिव सेंटेंस जे बारे में पढ़ंदासीं, जंहिंखे असीं सिंधी में चवंदा आहियूं ख़्वाहिशी जुमिला। चलो हाणे हिन जी हिकु डेफिनेशन खे पढ़ंदा आहियूं। A sentence that expresses some desire or invocation is called optative sentence। ही डेफिनेशन हुई इंग्लिश में। इन्ही खे असीं सिंधी में हिन तरह ते पढ़ंदा आहियूं, उहो जुमिलो जेको ख़्वाहिश या दुआ ॾेखारे त उनखे ख़्वाहिशी जुमिलो चइबो आहे। जीअं असीं मथे ॻाल्हि कई त असां जेको आहे सो ऑप्टेटिव सेंटेंस में हिकु त ख़्वाहिश जी ॻाल्हि कंदा आहियूं, नंबर 2 ते असां हिन में दुआ जो ज़िक्र कंदा आहियूं। चलो इन्ही खे असीं मिसालनि जी मदद सां क्लियर कंदा आहियूं, लेकिन इन खां पहिरियों तव्हांखे ॾेखारणु चाहियां थो निशानी। ऑप्टेटिव सेंटेंस में हिन तरह ते निशानी हूंदी आहे। इहो निशानी असां ख़्वाहिश या दुआ लाइ ज़ाहिर कंदा आहियूं। अच्छा सर, हीअ जेको निशानी आहे इहो एक्सक्लेमेटरी सेंटेंस में बि अचे थी। जी हा, अजबी जुमिला जंहिंखे असीं एक्सक्लेमेटरी सेंटेंस चवंदा आहियूं, उन्ही में बि हीअ जेको निशानी आहे हीअ अचे थी, यानी कि उल्टो आए वारी जेका हीअ निशानी आहे इहो अचे थी, लेकिन ऑप्टेटिव सेंटेंस में बि अचे थी। ऑप्टेटिव सेंटेंस ऐं एक्सक्लेमेटरी सेंटेंस पाण में रिलेटेड आहिनि, उहे पाण में मिलनि था, छो जो उन्ही में बि एक्सक्लेमेटरी में बि असीं ख़्वाहिश या दुआ जो ज़िक्र या ॻाल्हि कंदा आहियूं ऐं ऑप्टेटिव में बि असां जेको आहे सो ख़्वाहिश ऐं दुआ जो ज़िक्र कंदा आहियूं। चलो मिसाल वठूं था। मिसालनि जी मदद सां असां हिनखे डिटेल सां क्लियर कंदा आहियूं, लेकिन अव्हां हिन वीडियो खे जेको आहे सो लाइक करे छॾियो। फॉर एग्ज़ाम्पल, असां वटि हिते मिसाल आहे, वुड दैट आई वर रिच। काश आउं अमीर हुजां हा। हीअ ॾिसो, असां जेको आहे सो ख़्वाहिश जी ॻाल्हि करूं पिया, असांजे दिमाग़ में इहो ॻाल्हि आहे, काश जेको आहे सो आउं अमीर हुजां, यानी कि अमीर त कोन आहियां, ऐं हींअर फ़िलहाल हिन सिचुएशन में ग़रीब आहियां, लेकिन अमीर न आहियां। इहो मुंहिंजी हिकु ख़्वाहिश आहे त आउं जेको आहे सो अमीर हुजां। चलो ॿिया मिसाल करूं था। हिते असां वटि 2 ॿिया मिसाल आहिनि। वुड दैट वी हैड मीट सन। काश असां जल्दी मिलूं हा, यानी कि असां मिलिया न आहियूं, लेकिन मुंहिंजी जेको आहे हिकु ख़्वाहिश आहे उहो इहो आहे त असां जेको आहे सो जल्दी मिलूं हा। असां दुआ लाइ कीअं ॻाल्हि कंदा आहियूं? दुआ लाइ असां ॻाल्हि कंदा आहियूं, मे अल्लाह ब्लेस यू, शल अल्लाह तो ते रहम करे। मे यू इंजॉय यूअर यूथ, शल तव्हां जवानी माड़ियो। त हिन तरह सां जेको आहे असां दुआ बि कंदा आहियूं, दुआ वठंदा आहियूं। चलो असां हिन क्लास खे रिवाइज़ कंदा आहियूं। हिन क्लास में जेको आहे असां ऑप्टेटिव सेंटेंस जे मुतलिक़ सिखियोसीं। ऑप्टेटिव सेंटेंस असां चवंदा आहियूं ख़्वाहिशी जुमिलनि खे, जंहिंजी हिते हिकु डेफिनेशन हुई। डेफिनेशन खां पोइ असां हिन जो सिंधी में तर्जुमो कयोसीं। असां हिन डेफिनेशन ऐं तर्जुमे मां इहो मालूम कयोसीं त ख़्वाहिशी ऐं दुआ वारा जेके जुमिला हूंदा आहिनि, तंहिंखे असीं ऑप्टेटिव सेंटेंस चवंदा आहियूं। इन जे निशानी जे बाबति ॻाल्हि कईसीं, हुते असां हिन निशानी खे शो करायोसीं त हीअ जेका निशानी आहे, इहो निशानी आहे असांजो ऑप्टेटिव सेंटेंस में अचे थी। जीअं हिते ॾिसो आई पई न, काश खां पोइ हीअ निशानी, शल खां पोइ हीअ निशानी आई आहे। हिन निशानी खे असां चवंदा आहियूं ऑप्टेटिव सेंटेंस जी निशानी। इन खां अलावा असां हिते कुझु एग्ज़ाम्पल कयासीं, एग्ज़ाम्पलनि जी मदद सां ऑप्टेटिव सेंटेंस खे डिटेल सां क्लियर कयोसीं। उमेद करियूं था त अॼु जी जेको क्लास आहे तव्हांखे पसंदि आई हूंदी। जेकॾहिं अव्हांखे हिन क्लास मां का ॻाल्हि सम्झ न आई हुजे त असांखे व्हाट्सअप ते पुछी सघो था। जेकॾहिं अव्हां असांखे कमेंट करे पुछा कंदव त असांजी जेका हीअ वीडियो जो रैंकिंग वधी सघंदो। चलो हाणे असां हिकु ॿी क्लास में मिलंदासीं, तेसिताईं ताईं ख़ुदा हाफ़िज़। सिंध बारा जियन, सिंधी टोपी अज घटवारा जियन, इहा सिंध नदी रीता, सिक भरी प्रीता, रची न